नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पान्ने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। दक्षिणी कश्मीर दे अनंतनाग च शुक्रवारें शामीं चला करदी मुठभेड़ च चिरें रातीं सुरक्षा बलें हिजबुल मुजाहिदीन दे टाप कमांडर निसार खांडे गी मारी मकाया ऐ। मारे गेदे आतंकवादी थमां इक AK-47 rifle ते होर हथेआर बरामद होए न। आईजीपी विजय कुमार होरें दस्सेआ जे ऑपरेशन अजें बी जारी ऐ। इस मुठभेड़ च सेना दे तिन्न जवान ते इक नागरिक बी घायल होई गे न, जिनेंगी नजदीकी अस्पताल भर्ती करोआया गेआ ऐ। All Jammu Based Reserve Category Employees Association ने अपनी मंगें गी लेइयै तवी पुल गी बंद रक्खेआ ते एडमिनिस्ट्रेशन दे खिलाफ नारेबाजी कीती। एह् लोक मंग करा करदे न जे इ'नेंगी सुरक्षित थाह्रें पर लाया जा। जम्मू जोन दे एडीजीपी मुकेश सिंह होरें जम्मू च पत्रकार सम्मेलन दा आयोजन कीता ते इस गल्लै दी जानकारी दित्ती जे उधमपुर दे सलाथिया चौक जेह्ड़ा ब्लास्ट होआ हा, ओह्दे मेन संदिग्ध गी पुलिस आसेआ हिरासत च लेई लैता गेआ ऐ ते कन्नै गै इस सरबंधा च किश होर लोकें गी बी गिरफ्तार कीता गेआ ऐ। राजीव नगर थमां पुलस ने द'ऊं बंदे गी हिरासत च लैता ऐ ते इंदे कब्जे थमां 10 किलो गांजा बरामद कीता ऐ। पुलिस ने इस सरबंधा च मामला दर्ज करियै कार्रवाई शुरू करी दित्ती ऐ। हाई कोर्ट बार एसोसिएशन आसेआ कश्मीर च होआ करदी टारगेट किलिंग गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर इ'नें सरकार अग्गें मंग कीती जे सभनें गी सुरक्षा प्रदान कीती जा। रामबन च होए दे इक सड़क हादसे च द'ऊं लोकें दी मृत्यु होई गेई ऐ। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै इक डंपर सड़का थमां रुलकियै खाई च जाई पेआ। इस हादसे च द'ऊं लोकें दी मृत्यु होई गेई ऐ। बार एसोसिएशन आसेआ जम्मू हाई कोर्ट च इक पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर उ'नें पाकिस्तान उप्पर निशाना साधदे होई आखेआ जे पाकिस्तान नेही कायराना हरकतां करा करदा ऐ ते कश्मीर च डर दा म्हौल पैदा करने दी कोशश करा करदा ऐ। उ'नें सरकार अग्गें मंग कीती जे पाकिस्तान गी सख्त कार्रवाई करदे होई मूंह तोड़ जवाब दित्ता जा। राष्ट्रीय बजरंग दल आसेआ पाकिस्तान दे खिलाफ नारेबाजी कीती गेई ते पाकिस्तान दा पुतला बी फूकेआ गेआ। इस मौके पर इ'नें कश्मीर च होआ करदी टारगेट हत्या दे खिलाफ बी अपना रोह् रोसा प्रकट कीता। नेशनल कांफ्रेंस ते यूथ विंग आसेआ कश्मीर च होआ करदी टारगेट किलिंग गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर उ'नें सरकार गी हर मौके पर नाकाम रौह्ने ते लोकें गी सुरक्षा प्रदान करने च नाकाम रौह्ने दा बी आरोप लाया। डीसी उधमपुर कृतिका ज्योत्सना होरें मानतलाई च चला करदे अंतर्राष्ट्रीय योग केंद्र दे निर्माण कम्मै दा जायजा लैता। इस मौके पर उ'नें अधिकारियें गी निर्देश दित्ते जे सब्भै कम्म समें सिर सबूरे कीते जान। एआरटीओ सांबा आसेआ सड़कें पर नाके लाइयै ट्रैफिक नियमें दा उल्लंघन करने आह्लें खिलाफ कार्रवाई कीती गेई। इस मौके पर केईं लोकें दे चलान बी कीते गे। कन्नै गै उ'नें ड्राइवरें गी अपील कीती जे ओह् ट्रैफिक नियमें दा सख्ती कन्नै पालन करन। सेना आसेआ करनाह च पोर्टरें दी भर्ती लेई इक रैली दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च मते लोकें बधी चढ़ियै हिस्सा लैता। इस मौके पर उ'नें नेही रैली दा आयोजन करने लेई सेना दा धन्नवाद बी कीता। वार्ड नंबर 31 च डिपार्टमेंट ऑफ आयुष आसेआ फ्री मैडिकल कैंप दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर लोकें दी मुफ्त जांच कीती गेई ते उ'नेंगी दवाइयां बी बंडियां गेइयां। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।